आपके पैसे का, आपके दान का नहीं हुआ, ये मैं आपको पूरा आश्वासन देता हूँ। धन्यवाद पंडित जी। आप सभी को, जैसे कि पंडित जी बता रहे हैं, ये बहुत बड़ा प्रोजेक्ट है और आप लोग भी बहुत हिम्मत मार रहे हो और सरकार द्वारा भी हमारी काफ़ी मदद हो रही है। आप तो बस आके न उरे म्हारा हिम्मत सी बधांदे रहो और जिसा हो उसा दान भी देंदे रहो। सीधी बात तो ये है। लीजिए, हमारे बीच हमारे कुछ आज के विशिष्ट अतिथि पहुंचे हैं। श्री सुधीर शर्मा जी, सरपंच उमरावत, हमारे बीच पहुंचे हैं, उनका बहुत बहुत धन्यवाद, स्वागत करते हैं हम उनका। दादा लख्मी चंद सेवा समिति से विशिष्ट अतिथि के रूप में हमारे पास सियाराम पंडित जी, मुकेश पंडित जी बापुड़ा और दीगर साथी यहाँ पहुंचे हैं। विनोद प्रधान, बोल दिया विनोद प्रधान का, जाण भी गए सारे, वो बैठा देख, सारे तो बाहर लग गए। हैं? कृष्ण खलीफा जी, मानो दिखे को नहीं बमनो। अच्छा, बैठ गए के? चलो, ठीक। अच्छा जी, चलो पंडित जी, धन्यवाद, आगे चलेंगे। करिए भाई, थोड़ी सेटिंग कराइए, मिल नहीं रही, अलग अलग दिखे इनके। आज कौन सा किस्सा सुनना चाहते हो? अपनी मर्जी का सुना दो। बढ़िया। अच्छा। कीचक द्रौपदी सुना दे। और दे। ठीक सै। दारड़ू वाले कुछ कर ला लो फिर। पर मन्ने भी बड़ा स्वाद आवा है, नू इतना अकेले प्लाट से ना उठता। ये हलवा बनवा देंगे। चलो, थोड़ा हंसी मजाक का भी कर दे, नौटंकी कर दे फिर। हाँ जी, हाँ। तो नौटंकी का खेल सुना जाएगा, श्रद्धा करके गौ माता की। बोलो, श्रद्धा करके गौ माता की जय हो। जय हो। अरे, नवचेतन ना पीछे है। ये करे जी। गैल तो बोल रहा हूँ मैं। बोलो, श्रद्धा करके गौ माता की जय हो। जय हो। बोलो, श्रद्धा करके गौ माता की जय हो। श्रद्धा करके बाबा मुखराम दास जी महाराज की जय हो। श्रद्धा करके बाबा बलदेव दास जी महाराज की जय हो। श्रद्धा करके दादा लख्मी चंद की जय हो। हे कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा, हे कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा, हे नाथ नारायण वासुदेवा, हे नाथ नारायण वासुदेवा, हे कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा। तो बधीना गांव से धर्मपाल जी पंडित जी 200 रुपए पार्टी को इनाम देते हैं, बहुत बहुत धन्यवाद। पालूवास से नानक चंद पटवारी जी 500 रुपए पार्टी को इनाम देते हैं, बहुत बहुत धन्यवाद। भाई बोलो। तो बोलो। सुनियो। चाटी कला नगर के ओ बीबी, लक्ष्मी चंद पंडित जी, शर्मा जी, दादाजी स्वर्गवासी भागवान, उनके सपुत्र हमारे गुरुजी तुलेराम भी स्वर्गवासी भागवान, उनके सपुत्र विष्णु दत्त और ये मंडली जिनकी लाडली। 5100 रुपए आश्रम के नाम। 500 पार्टी के नाम, 500 पाठशाला के नाम। 6100। 6100। करा 6100 रुपए का दान। हवन करियो। मान कालिया सहारा। सभा में दान करा म्हारा बड़ा गुरु दाना। जय हो गुरुदेव की। महान के बीच में, बीच में कृष्ण खलीफा जी भगवान 100 रुपए का इनाम। ठीक है। बाबा रे नगर के बीच में दादा लक्ष्मी चंद सेवा समिति के प्रधान जी मुकेश विनोद जी भागवान, 500 रुपए का इनाम। आनंद करियो। चांदी की तेग चलाई। सियालकोट में राजा गजे सिंह राज किया करते, जिनके दो पुत्र थे। बड़े का नाम भूप सिंह और छोटे का नाम फूल सिंह। बड़ा लड़का पढ़ लिख कर जवान हो जाता है, विवाह कर दिया और साथ के साथ उसका राजतिलक कर दिया। छोटा लड़का भी विद्या ग्रहण कर रहा था। राजा वन में चले गए तपस्या करने। अब पढ़ते समय छोटा लड़का फूल सिंह जिसका नाम था, उसका एक मित्र बना बनिए का लड़का। लिखते पढ़ते जवान हो जाते हैं। बनिए के लड़के ने विवाह करा लिया, राजकुमार ने विवाह नहीं कराया। शिकार खेलने का शौक हो जाता है। एक दिन सवेरे उठा, दिशा मैदान से निवृत्त हुआ, अपने मित्र के घर गया, ये सोचकर के मित्र को साथ लेकर मैं शिकार के लिए जाऊंगा। तो मित्र की घरवाली सेठानी राजकुमार फूल सिंह को देखकर कहने लगी कि देवर साहब, कई बार मैंने आपके मित्रों से भी जिक्र किया है और आज मैं आपसे कहती हूँ कि आप जवान हो और शाही परिवार से हो, रूपवान हो। देवर साहब, विवाह कराओ, क्योंकि हर कार्य की अपनी कोई उम्र, अपनी सीमा होती है। विवाह क्यों नहीं कराते, क्या कारण है? तो राजकुमार ने कहा कि भावज, विवाह तो मैं नहीं कराऊंगा। कि क्यों नहीं कराओगे? कि मेरे घर मेरी जो भाभी है, मेरी भावज है, मुझे जान से भी प्यारा रखती है, तो विवाह कराने की जरूरत क्या है? विवाह कराऊंगा, परिवार बढ़ेगा, मन मुटाव होगा, ये मैंने सुना है, तो विवाह नहीं कराऊंगा। तो ये जवाब देकर वो वन में चला गया शिकार करने। सेठानी विचार करने लगी कि ये तो इस संसार की रीति है, विवाह से ही वंश वृद्धि होती है। अगर किसी और आदमी ने कहा या फूल सिंह ऐसा ही जवाब उसको देगा, प्रजा में हर तरह के आदमी होते हैं, लोग कहेंगे कि रानी का आचरण अच्छा नहीं है, अपने देवर को अपने वश में कर लिया, मुट्ठी में कर लिया, उसका विवाह नहीं होने देती। अगर प्रजा में ये बात फैल गई तो इस परिवार की बड़ी बदनामी होगी, इस कुल के तो बट्टा लग जाएगा। भाई, हम उनसे प्रेम रखते हैं तो हमारा भी कुछ धर्म बनता है कि उनके हित की बात सोचें। आज राजकुमार शिकार के लिए गया है, जाकर रानी से मिलती हूँ और रानी को कहूंगी कि कोई ना कोई यत्न ऐसा करो कि आपका देवर विवाह कराने के लिए राजी हो जाए। पहुंची। रानी साहिबा, नमस्कार। नमस्कार, आओ सेठानी। आई तै जै मेरी आई की रखेगी? थारी रखूंगी और किसकी रखूंगी? और रानी साहब, आप मेरी बात सुनिए। ये लक्ष्मी रूपी बीर का घर में ये घर परिवार चाहिए। थारो धन्नू माया का ओड़ नहीं कोए, ये बालक बच्चा ये कौन है? ये सब समझे से ए फूल सिंह सा, अकल का कच्चा ये कौन है? ये ब्याह करवाण का मनसूबा थारे, ये दिल ते सच्चा ये कौन है? ये चरखे फरके, ये तारना चाहिए, गंवारा अच्छा कौन है? तारना चाहिए, गंवारा अच्छा कौन है? दाम कटी चोर बन के ये खुद फिरवाना चाहिए। ये फूल सिंह का करवाना चाहिए। लक्ष्मी रूप वीर का के लक्ष्मी चंद आज कल के प्यारे, ये जात देण आळे से। वीर मर्द थारे बदल में अपना, ये जात देण आळे से। हीरे पन्ने ये लाल पालकी, ये जात देण आळे से। अरे रजपूतां के हो कई कई बंदी साथ देण आळे। आपने सुना रानी साहब? हाँ, मैंने सुनी आपकी बात। आखिरी बात में क्या कहा? के लक्ष्मी चंद आजकल के प्यारे जात देण आळे से। अच्छा। हम वीर मर्द थारे बदले में अपना गात देण आळे से। ए हीरे पन्ने लाल पालकी दात देण आळे से। अच्छा। थारे रजपूतां के कई कई बांदी साथ देण आळे से। नई दुराणी घर में सुरग किसे ढंग तरवाणा चाहिए। हरामजादी, बोल मार के बात करती है। एकली रह के राजी से। मैं बुरा मान गई। हाय, या तो बुरा मान गई, ये समझाइए उसने। हाँ बेटी। रानी साहब, हाँ। बुरा मान गई आप तो। हमारी बात सुनो आप। ऐसे मैं कही दिया हमने तो बेबे। एक कही भले की बुरा मानगी, ए रमत नहीं जानी। एक बरना सौ बार बता मने लुच्ची रखानी। ए भले की बुरा मानगी। होगी, इब तू बण के स्याणी। और एक महीना को गुरु जी की बाणी। एक ही भले की बुराई। पुत्र बिना मोक्ष नहीं तो वो गृहस्थी रे जानी। राजपाट घरे तन धन माया, सब कुछ एक समान। के तारेगी साधन और किसी के से दे भी दे भगवान। एक मर्द एक बीर मनु ने लिख दी दसे संसार। और बीर एकादी बेईमान करा दे, बीर एकादी बेईमान करा दे। इके दो कुल की हानि। और एक महीना बार बता गुरु जी की सो मनु कहे, सो ऋषियों की मर्याद। और सोच समझ के धरी विधि ने दुनिया की बुनियाद। के लक्ष्मी चलदी, के शरणे ऋषि मुनि सिद्ध साध। और कई बारे ब्रह्मा ने कही ऋषि पैदा करो औलाद। दिखे रखनी चाहिए याद मनु। रखनी चाहिए याद मनु। महाराज की बाणी। एक महीना रानी साहिबा। बहुत बहुत धन्यवाद। हमारे बीच महान संस्कृति प्रेमी व उनके संगठन के कर्मठ योद्धा स्वर्गीय मास्टर सत्यनारायण जी बवानी खेड़ा का परिवार हमारे बीच पहुंचा है। हम दिल की गहराई से उनका स्वागत करते हैं। ये एक ऐसी घटना है जो दिल गदगद भी हो जाता है और दिल उदास भी हो जाता है। मेरी तरह माइक पे बोलते बोलते मास्टर सत्यनारायण जी बवानी खेड़ा में दादा का प्रचार कर रहे थे, इसी तरह हमारे कार्यक्रम थे और लगातार कार्यक्रम चल रहे थे, तो अणथक व्यक्ति तो वो थे, इसमें कोई शक नहीं। मेरे जीवन में मैंने ये दो इतिहास देखे हैं, एक किस्म से इतिहास है। रिवाड़ी की साइड में एक तो महाशय केदारमल जी थे, चौथी कली गाने लगे, उन्होंने कहा कि दो आखिरी लाइन सुनना, दो आखिरी लाइन में क्या है। वो दो चुकलिया रागनी थी, दो लाइन बोल करके वो दो लाइनों में जो बताना चाह रहे थे वो बोल नहीं पाए। वहीं खड़े खड़े ऐसे आराम से दीवार के साथ सीधे ऐसे धीरे धीरे बैठ करके जी दे दिया। ये इतिहास की बात है, गाना गाते हुए। और इसी तरह से हमारे सत्यनारायण जी कौशिक बहुत बढ़िया व्यक्ति थे। मेरा उनका तो 35-40 साल से साथ भी रहा है। हम सरकारी प्रोग्रामों में, सीएम के प्रोग्रामों में साथ रहते थे अक्सर। उन्होंने भी इसी तरह बोलते बोलते दादा लक्ष्मीचंद के बारे में, प्रोग्राम के बारे में बता रहे थे, भाई 4 दिवसीय प्रोग्राम है, ऐसा प्रोग्राम है, आप लोग सभी आना। और मंदिर के अंदर थे और मेरे ख्याल पुनवासी थी क्या, कुछ ऐसा था। ये भी किस्मत की बात है। म्हारी संस्कृति, म्हारा स्वाभिमान संगठन का नाम लेते लेते और आहिस्ता आहिस्ता हमने क्लिप में देखा कि आहिस्ता आहिस्ता ऐसे बैठ के और शरीर पूरा हो गया। ये हमारे लिए, देखो, दुखद बात तो है ही, हमारा साथी हमारे बीच आज हमारे साथ बैठ करके सांग देखता और इसी तरह से दादा की बातें करता, लेकिन ये तो आवागमन है, आवागमन है, सभी ने जाना है। और बहुत अच्छी वृत्ति के व्यक्ति थे। प्रधान जी कुछ कहना चाहें? भाई साहब, राही तो नागर साहब भी वाए चाल रहा, काल न्यू बोल्या पायां के सोई आली के, 29 तारीख पकड़े कोनी। ये एक मूर्ति और बनेगी। ना, ना। अभी तो चलो जाएगा काम। पायां की सोई तो कोई डर कोनी, चिंता मन्या करे। ना भाई, ऐसी ऐसी बात भगवान के दरबार, भगवान के दरबार से उल्टा पाछे तेरा कौन कौन लड़ पाड़ेगा हनुमान? या भाई, दादा। अरे वो तो डरया रहे, तेरी मर्जी की बात से। सेना है या दादा। डरना किसे ने नहीं चाहिए। अरे, इब्बे तो दीवारां पे जिंदे गेल आए, ऐसा तकाजा क्यों पकड़ रहा है? चलो, चलो। आखिरी बात में क्या कहा? वेद कहे सो मनु कहे सो ऋषियों की मर्याद, सोच समझ के धरी विधि ने दुनिया की बुनियाद। कह लखमी चंद गृहस्थ के सरने ऋषि मुनि सिद्ध साध। कई बार ब्रह्मा ने कही ऋषि पैदा करो औलाद। रखनी चाहिए याद मनु महाराज की बाणी, एक बार ना 100 बार बता मन्ने लुच्ची की कहानी। आपने सुना राणी साहब? बहन मेरी समझ में आ गई, मेरी बात सुन ले। इन्हें छोड़ दे, तू अपने आप शुरू हो जा। कुछ कहना चाहती है? सुनिए। हे तन्ने ते हेलो। सेठानी म्हारे हे तन्ने ते सेठानी म्हारे। हे फादे की कही, हे मानेगा वो है जो कोई हे जानेगा। और किसे का, और किसे का हे दोष नहीं, कर्मां का फेरा ऐसे। एक मन्ने ना एक की बेरी, यो देवर मेरा इसे। की दो संतान बिना घरे, ए सूना डेरा ऐसे। ये बेटे बिन से, ये रंग महल में, यो तो घोर अंधेरा। हे मैं घर जाऊंगे, ये ऊत न पूजे। मैं घर जाऊंगे, ऊत न पूजे। मैं घर बिछाणा चाहिए सै। फूल सिंह की आंखें में छाणा चाहिए। दिखते ते बणगी बात ना आजी। एक ते बणगी बात ना जिंदगी। एक ते बणगी ए बात ना जिंदगी। या न्यू ए ये मन कहते वो है जो जाणेगा सही। और ये मन कहते वो है जो जाणेगा। बडाला गांव से टेकचंद पंडित जी 500 रुपए पार्टी को इनाम देते हैं, बहुत बहुत धन्यवाद। और बडाला से पृथ्वी पंडित जी, भाई साहब हमारे पिताजी के शिष्य हैं, वो 100 रुपए पार्टी को देकर पार्टी का मान सम्मान करते हैं, बहुत बहुत धन्यवाद। और प्रधान जी के भाई वो 100 रुपए पार्टी को इनाम देते हैं, बहुत बहुत धन्यवाद। वारी उठण लगा तो ये। हाँ। बहन। हाँ। अरे तू याद ना दिवावे भाई, अरे माड़ी माड़ी भूल पड़न लगी है तू। के कहवै तू? रखे है। दारू नगर क्या बिजली में। नारायण जी, शर्मा जी, दादाजी ही बड़े भागवान, पार्टी के नाम 1100 रुपए का इनाम। आनंद करियो जी। धारेड़ू नगर के बीच में। जय प्रकाश पंडित जी, शर्मा जी, दादाजी, थानेदार साहब हैं भागवान, 1100 रुपए का इनाम। आनंद करियो जी। महाराज ते नौलखतार भी बहन, हाँ। हमें फूल सिंह के कोई नाता रिश्ता नहीं मिलता। अने शादी पांच बार करवा दूं। राणी साहब। हाँ। लुगाइयां के, बीरबानियां के कितने रह रहे सैं। पासार नगर के बीच में मंजीत पंडित जी, शर्मा जी भागवान, संगठन के कोषाध्यक्ष भागवान, 500 रुपए का इनाम। आनंद करियो। अमरावत नगर के बीच में घनश्याम पंडित जी, शर्मा जी, दादाजी भागवान, पार्टी ना 500 रुपए का इनाम। आनंद करियो जी। राणी साहब। हाँ। बीरबानियां के, लुगाइयां के कित तोड़े रह रहे सैं। अच्छा। 10-10 रुपए की खूब आन लाग रही है। ए ओ हरामजादी। ए। वो रबड़ की मिलती है, रबड़ की। हाँ। फिर गाली देके क्यों बोल रहे हैं? गाली देके न्यू बोले, म्हारा हक है तेरे तै गाली देने का। हाँ, भतीजा लागे तू, शर्माता नहीं। मैं तेरा चाचा नहीं लगता? राणी साहब। हाँ। आपको नाता रिश्ता तो मैं बता दूंगी। तो शादी मैं करा दूंगी। तो सुनिए। सुनाइए। मैं मुल्तान शहर के रहने वाली हूँ। अच्छा। वहाँ के राजा है कर्ण सिंह। हाँ। उनके एक लड़की है नौटंकी करके। अच्छा। आपके देवर की उसकी शादी हो सकती है, हैं। पर थोड़ी पर लागी। पर के लागी? वह मर्द बच्चे की शान ना देखती। पर एक बात तो बता, जब मर्द बच्चे की शान नहीं देखती, तो भाई किसका ब्याह होगा? अगर वह शान भी देखे थे, हाँ। अपने भाइयां की, अपने बापू की, अपने परिवार की, वे मर्द नहीं हैं। वे गैर हैं। ओहो। ये घर का जिक्रा सै। मर्द मर्द का कोई जिक्र नहीं, कोई किसा है मर्द। ना, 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 ना। मर्द में भी फर्क हो। मर्द में फर्क। घर के में और बाहर के मर्द में दिन रात का फर्क है। दिन रात। हाँ। सही बात। तो बहन, आपने हमारे हक में बहुत अच्छी बात कही है। हाँ। आपके लिए चाय मंगवाऊं या ठंडा? ना, तारा की बीड़ी मंगवा दे, पेट में गैस हो रही है। हाय हाय। सेठानी नाता रिश्ता बतलाकर चली जाती है। तो दोपहर हुई, राजकुमार फूल सिंह शिकार के लिए गया हुआ था। वहां से जब महल में आया, दोपहर हो गई थी, भूख प्यास से बड़ा व्याकुल था। महल में आ पहुंचा और भाव से नमस्कार करता है। अरे बाबा जी, जयराम जी की। हो लिया काम शुरू भाई, और जय राम जी की देवर साहब, जय राम जी की। अरे तो बिगड़ गई। बिगड़ होगा सौदा। अरे बाबा जी। हाँ। आज ये करवट बदल कर कैसी जयराम जी? ओ ले तो ली से छो, मैं किस पा रहा है? नहीं, नहीं, मैं गुस्से में कहा हूँ। और? अधीनता से अर्ज करता हूँ। फिर अर्ज इब कर ले, तो पहला कौन सा तेरी रेल लिकड़ गई? ये प्लेटफार्म भी नहीं है, ये तो राजमहल है। पता है मेरे को। मेरी बात सुनिए। सुनाइए। मेरी दया ले लिए रे तेरा। अच्छा। होगा भला। जी। मैं मरूं सूं, दिखाया दिया। मैं कोनी पीऊं पानी। सुबह से अन्न खाया न पिया, अगर अब अपनी तकदीर, अगर अब अपनी तकदीर, मेरा दुखी का शरीर पानी घंटों से रहा। आविते ऐसी हुकूमत लाई, जण मैं तेरी लागूं सूं खुद ब्याही। जण मैं तेरी लागूं सूं खुद ब्याही। और देवर साहब, हाँ री। लिमिट में होके बात करिए। मैं तो अपनी हद में हूँ। जितनी सोड़े सिमाई उतने पायां ने फैलाए। गोरे कुछ करिए तेरी बात की। अच्छा। चिंता मिटती मेरी रात की। चिंता मिटती मेरी रात की। और कर कर धर्म जात की मंत्री कर दी सदा। कि पहले जाने देश लिकाड़ा, कह कित मोटा बन कन पाड़ा। कह कित मोटा बन कन पाड़ा। बाबा बन जा बाबा। क्यों? अन इस आश्रम में रहने लाग जा। हाँ, तो आश्रम में क्या, आश्रम भी हमारा रह लेंगे। फिर घरां कोनी आइए तू। घर तो ना हूँ। ना, ना, फिर किसी का बिगाड़ा मेरे घर में घर। नहीं, नहीं, बाबू साहब। क्या हुआ? ऐसी कड़वी बात मत कह। क्यों? दुख होता है रे। अच्छा, दुख भी होता है आपको? क्यों, मैं क्या पत्थर का हूँ? ऐसा मैंने क्या कह दिया? तो मन्ने सारा खोल मता दे। आज मन्ने भूले हुए न जता दे। आज मन्ने भूले हुए न जता दे। इतना बढ़ बढ़ कर बोलना स्त्री के लिए अच्छी बात नहीं है। देवर साहब, देख, मैं तो नुए बोलूंगी। नहीं, नहीं, ऐसा नहीं बोलना चाहिए। नहीं, नहीं, देवर साहब, मैं नुए बोलूंगी। नहीं, नहीं बोलना चाहिए। मैं नुए बोलूंगी। मन्ने न्यू ना बता दे तेरी कैसे चला, भरोसों दिखाया दिया कहाँ से चला। ओए, ओ भाई, अरे मारेगा इसने मेरे यार। हद कर रहा मेरे यार। बीरबानी की जात हो तुम। मारेगा इसने। उसको नहीं। तेरे बहुत हाथ चले बीरबानी पे, के बात? और बीरबानी पे हाथ चले। और तो काम तेरे बस की नहीं रहा, ये काम करने लग गया मारने पीटने के। और क्या काम नहीं करता? अरे मैं जो काम है, मैं हर काम करता हूँ। कुछ नहीं करता तू। और मैं तो किसे माणस की शर्म करूं। किसकी भला? घणी लखमी चंद ते डर री सूं, नुए गुस्से ने मैं कम कर री सूं। समझा दे इसने अपने भाई ने। नुए गुस्से ने मैं कम कर री सूं। पानी पीवांगा। तेरी थत्तर के भर री सूं ठंडे पानी का तला। लक्ष्मी चंद खूब संभल भवज पति से टल जा, तू मेरी भवज पति से टल जा। नाटक के होगा? दुख पड़ेगा बालक। अरे मैं इतने दिन का हो लिया, नाम देखे, छोटे में पीछे गुरु की टुकड़ा करिए, बैल में चल। के कहा तने? एक लोटा मांज के पाणी का भर के शीशे का गिलास लेकर जल्दी आ। अरे राम, शीशे के गिलास में पीवेगा? हाँ, हाँ, शीशे के में, जल्दी जा, जल्दी कर। पित्तल के में नहीं पीवे? सोंगो भी कोन्या। घणा बिगड़ गया। ये बिगड़न में सदी है। और बिगड़ के बिगड़ गया, बिगड़ गया। और पचगड़न की तैयारी कर रहा है। एक काम करे ना तू, इसने सकोरे में पिया दे। मैं तो एक काम करूंगी, जोन सा बीरबानी सदा करती आई, इसा काम। भाजेगी के? हाँ, भाजूंगी। नहीं। थारे बस की कोन्या बीरबानी राखनी। दो कुला का बट्टा लगेगा। लगन दे, मैं तो लड़ूंगी ना भिड़ूंगी, भिड़ूंगी, ये लड़ूंगी ना भिड़ूंगी, मैं पड़ूंगी कुएं में, जरे कठी तेरे पानी में। भिड़ूंगी, पड़ूंगी कुएं में, जरे सुनिए, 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 सुन। देख तो जा। कुएं में मत ना पड़िए। क्यों? कुएं का पानी खराब हो जाएगा। आवे ते ऐसी हुकूमत टेके, मैं के ठाली बैठी तेरे लेखे। जले इसी कड़वी नजरा देखे। जले इसी कड़वी नजरा देखे। वो चोर सा कठोर सा। चोर सा कठोर सा। है चोर, है चोर सा कठोर सा, चोर सा दिखावे मन्ने, पौड़िया दीवानी ने। के धन माल कमा के ल्याया, के भूख प्यास में व्याकुल काया। छोह सा करड़ा छोह में आया। तू करता नहीं आन कान। करता नहीं आन कान। मैं करता नहीं आन कान। जान के सतावे मन्ने, और बड़ी स्याणी ने। लड़ूंगी ना भिड़ूंगी, पड़ूंगी कुएं में, खाटी तेरे पानी में। और बड़ी स्याणी ने। बाबू की दाई की होगी तू, और के? पानी पीण में धोले आगे। अरे धोले ना रे। और? सुसरी सुरनी से, कितना लिखा का गुच्छा दी क्या होगा? ओए गुलाब सिंह जी। और ए साईं गुलाब सिंह जी। मन्ने ना इस घर वासे की लोड़, तेरी रेते में रलो मरोड़। मैं सूं बीर मुलाजा तोड़। अरे अपना मुंह देख ले, 12 बज गए मुंह पे। 12? हाँ, भला कवारे छोरे के 12 बजने का के मतलब मुंह पे? हैं? था शेर कैसा चेहरा तेरा, शेर कैसा चेहरा तेरा, था शेर, था शेर कैसा चेहरा तेरा, तेरा ना बताया किसे लुगाई गिरकानी ने। लड़ूंगी ना भिड़ूंगी, पड़ूंगी कुएं में, खाटी तेरे पानी ने। ओ लक्ष्मी चंद छंद में गावे, यो गया वक्त हाथ ना आवे। और जैसा हुक्म चलाना चाहे। जैसा हुक्म चलाना चाहे। हो पकड़ सूत कारा ले जा ले। हे पकड़ सूत कारा ले जा ले। ईसा से ते जाके प्याले उस नौटंकी निमाणी ने। लड़ूंगी ना भिड़ूंगी, पड़ूंगी कुएं में छोरे, पड़ूंगी रे पानी में। बवानी खेड़े नगर के बीच, बीच में। बवानी खेड़े नगर के सत्यनारायण मास्टर जी, दादाजी, पंडित जी, स्वर्गवासी भागवान, उनके परिवार से जयप्रकाश जी है भागवान, प्रेम महावीर जी है भागवान, सत्य कुमार जी, 5100 रुपए तो आश्रम के नाम, 500 रुपए पार्टी के नाम, 5600 रुपए का दान। महानेरू नगर के किरसन खलीफा जी भागवान, 500 रुपए आश्रम के नाम, 100 रुपए पार्टी के नाम, 100 पहले भी आ रहे होंगे, 700 रुपए का इनाम, आनंद करियो जी। वो उसका ध्यान कर। सारी गलती कर दो। बार में नहीं गलती। चुम्बली, चुम्बली। भाई, 500 रुपये और थे इस भाई के, भूल गया मैं। भाई, ये जी नबी। 500 वाला। ए, ए। ठंडा होगा इसके ऊपर। टाइम नहीं है यार। बहुत बड़ा होगा तू। लक्ष्मी दत्त भाई साहब, भिवानी शिक्षा बोर्ड से सुपरिटेंडेंट जी, वो 500 रुपये पार्टी को इनाम देते हैं। बहुत बहुत धन्यवाद। धन्यवाद। 100 रुपये और भी एक सज्जन देखा था, वो भी पार्टी में आ गए। बहुत बहुत धन्यवाद। धन्यवाद। भूल गया। ऐसा ना बोल भाई, बोलो। हाँ, 100 रुपये भाई ने। हरियाणा भजन रागनी। हरियाणवी भजन ज्ञान। हरियाणवी भजन ज्ञान चैनल 100 रुपए देते हैं बार बार, धन्यवाद। वो 100 रुपए पार्टी को इनाम देते हैं, बहुत बहुत धन्यवाद। वो संस्कृति का प्रचार प्रसार में हमारे से भी ज्यादा कर रहे हैं। हम तो 100-150 आदमियां में का, इनका तो सारी दुनिया में जाता है। बहुत बहुत धन्यवाद। क्या बात है। और भाई, 100 रुपए एनके स्टूडियो। एनके। फिर देखा जाएगा, एक बार बोल दे। एनके। वो भी पार्टी को इनाम देता है, बहुत बहुत धन्यवाद, उसका भी बहुत योगदान है। भाई, बताइए नाम। एनके कित गया भाई, एनके? अरे आजा एक बार फोटो करने। मदन लाल। एनके स्टूडियो। भानगढ़, भानगढ़ से मदन लाल जी 200 रुपए पार्टी को इनाम देते हैं, बहुत बहुत धन्यवाद। तो और भी बुलवा दे, बोल। अरे पे क्या रुक गया, ये और भी देगा। बरवा, बरवा। गौरीपुर नगर के बीच में सुरेंद्र मास्टर जी है भागवान। बहुत अच्छे मास्टर जी। 1100 रुपए आश्रम के नाम, 100 रुपए, 400 रुपए पार्टी के नाम, 1500 रुपए का दान। तेरी महिमा लाई, दान करा सुख रखे गंगे माई। ये हो गया। बता दो। अपने हाँ जी। बामणवास नगर के बीच में नरेंद्र पंडित जी, शर्मा जी, दादाजी, शास्त्री जी भागवान, 1100 रुपए आश्रम के नाम। अरे इतनी तो बता। और 1100 की माला पंडित जी की। और पार्टी के भी घणे दे दिए। करो सभा में दान, आनंद करियो जी। अरे की माला डटे, नौ बीच चंद्रमा नहीं छुपाए छुट्टे। और भी भाई एक आधा। और है कोई चमोला? और है के चमोले? अरे बाबू, क्या कहा तूने? लक्ष्मी चंद छंद ने गावे। हाँ। यो गया वक्त हाथ ना आवे। हाँ। जैसे हुक्म चलाना चावे। तो के करूं? पकड़ सूद का राह ले जा ले। हाँ। इसा से ते जाके ब्याह ले उस नौटंकी निमाणी ने। नौटंकी निमाणी ने? हाँ। निमाणी मतलब धक्के देकर घर से निकाल दिए भाई। उसको ब्याह के लाओ। वही पियावेगी तन्ने पाणी। मैं तेरी नौकर कोन्या लाग रही अड़े। तू ऐसा मत बोल। फिर कैसे बोलूं? मुझे तो आज पता लग गया है तू इस रंग की भी है। क्या हुआ? अब से पहले तो बड़ा अच्छा व्यवहार रहा तेरा। सारी उम्र तेरी नौकरी करती रहूं? हेलो। मेरी बात सुन रही। सुनाइए। शर्मा जी, एक मिनट। हमारे बहुत ही अच्छे साथी, कुछ पत्रकार साथी हमारे बीच पहुंचे हैं। हम उनका तहे दिल से अभिनंदन करते हैं, शुक्रिया अदा करते हैं। सोमवीर शर्मा, जगत क्रांति के ब्यूरो चीफ, और उनके साथ हमारे वालिया जी, वीरेंद्र बालिया जी, और उनका दिल की गहराई से स्वागत। एक हमारे बहुत ही पुराने साथी अभी पहुंच रहे हैं, वो चंडीगढ़ से चले हुए हैं, कुछ ही देर में पहुंच जाएंगे। हमारे साथी, पत्रकार साथी हमारी बहुत मदद करते हैं, क्योंकि प्रचार का काम भी बहुत ज़रूरी होता है। धन्यवाद पंडित जी। सुना आपने? नौटंकी ने ब्याह के ला जी, मानूंगी मैं तन्ने, अच्छे है कि मैं। अरे पता नहीं था। अच्छा। और धन्य देते पृथ्वी जगड़ावे, वे तप हुए भाई हो गए। मेरी पता नहीं है, कौन निभाई हो। मरद गुजरना, कम अकल के। और? के कहा तन्ने? चार लाठी, सूरज चढ़ ले जब सूती उठा है। मैं? हाँ। मैं तो 4 बजे उठा करूँ, 4 बजे। 4 बजे उठ के होक्का पिया करे सै। ना, वो तेरा बड़ा भाई ड्यूटी पर जा करे, परांठे सेका करूँ काले। ठीक है, ठीक है। अरे सुन। हाँ। आँखां में ढीठ आके, घाम लाग के माहे सूख जा, रगड़े लगाओगी पर आँख नहीं खुले। थोड़ी सी शर्माओगी, जरा सी। अच्छा। फूक लगाओगी न्यू आँख्यां के। है सुगले। नहीं ना देखियो चमेली ना भाई। देख लो भाई, चमेली ना देख लो। खुशबू तो अंदर कितनी भी कोनी इसमें। और फिर आँख किसी हो जा। किसी हो जा। तेरा साफे में कलप आ रहा सै, देख ले, इसी हो जा। बड़े पन्ने दांत ले रहा है। भरया रह दिव्या में वे तो जी चाहे जब और चाहे। आज धक्के दिए थे ना? हाँ। अब अपने भाई के पास जाऊंगा। तेरा भाई के करेगा? शिकायत लगाऊंगा तेरी, अब तेरी खैर नहीं है। आड़े मैं दरोगा सूं और मैं थानेदार। अच्छा री? हाँ। इतना अहंकार? देवर साहब, देवर भाभी की कहीं पे हो जाए इसी सी लड़ाई, इतना बुरा नहीं मानना करते। डांगर गांव से बाबा ब्रह्मचारी सेवा समिति जो कमेटी बनी हुई है, वो पार्टी के लिए 500 रुपए इनाम देती है। बहुत बहुत धन्यवाद। देवर साहब, देख, मैं तेरे का हाथ जोड़ूं, मान जा। हो देवर कहूं जोड़ के हाथ, कही मने एक मामूली सी बात, ऐसी गलती के करी हो देवर, गलती के करी। कहूं जोड़ के हाथ, मामूली सी बात, ऐसी गलती के करी हो देवर, ऐसी गलती के करी। देवर भाभी की तरह करे तो प्रेम की लड़ाई हो। कहे सुने की बात मान जा, इसमें तेरी भलाई हो। मेरे याहे समझ में हो, याहे समझ में आई से, तेरी सेवा करूं दिन रात, बिछा के जींद रे दरी। ओ देवर गलती के करी, ओ जोड़ के हाथ कही मनावली बात, गलती के करी, गलती के करी। तेरी सेवा में दिन रात रहूंगी, और बता तने के चाहिए। और लोट बैठ आराम कर ले, लिकड़ बाहर मत ना जाइए। ओ ज्यादा ना हो, ज्यादा ना सताइए देवर, आखिर से मेरा घाट, या गलती माफ हो मेरी, ओ देवर गलती के करी। या तो मैं मजाक करूं थी, अपने भाई को ना बताइए, मन्ने जीता मार देगा वो ते। जै तेरे भाई ने जान पाट गी, मेरे सर ने काटेगा। और मैं भी कह दूं तन्ने जान की, और बता कुण डटेगा। मेरे गुरु गुण हो, गुरु गुण छटेगा, तने पूरी करी कमजा, या भाभी लाडली तेरी हो देवर गलती। तुलेराम जाटी आले तेरे सर पे बंध जागा सेहरा। और चार कूट में नाम है, जब दुनिया में लागे फेरा। फटकावनिया ने हो, मेरा बसन हो जा दुर्गे माँ, अर्ज भगवान के करी। ले दे सब। पानी पी ले। पानी। क्या कह रही? पानी पी लो। ये सुन सुन के न वो नमूना होगा बे। यो बैठी परण। मार कदम की ठोर। तो बोली तिरछा घूंघट करके। भर के मार दिया पिस्तौल। क्या बात है! कैसे तरह ना के अकड़ी, जैसे कोई जाला पूरे मकड़ी। तगड़ी जुडम्मा। तेरा चल पिए बिना सर, हट बस खड़ी रो तू अलग। हट बस खड़ी रो तू अलग। लक्ष्मी चंद छंद हरे से। खड़े जागा। मेरा राम ले जाएगा। तू ये जोहड़ में उड़े ही जागा। अच्छा होगा। क्यों अच्छा होगा? तू तो खुश रहेगी ना? ना, ना, मैं खुश नहीं हूँ आपके बिना। सीख ली ना मेरे यहाँ रहने से। खुश तो तू ही करे से मन्ने, तेरे भाई के के बस की से? हाँ। नहीं, नहीं, बाबा। मेरी सारी बात मानने हैं। हेलो। तो जिस लाट साहब ने लावे ना बुला के, हेलो। 5 मिनट के अंदर अंदर ले, मैं डरते किसी का चाल लड़ते। अरे भाई रोला, तेरी आँख खराब हो जाएगी रे। ये बात भाई। कैसी बात कर रहा है यार? कैसी बात? मजाक में रहता है। ये कोई मजाक की बात है यार? मजाक ही तो कर रहा हूँ। हेलो। ये कोई मजाक नहीं भाई, क्या बात हुई? अरे किसने क्या कह दिया, क्या होया? हेलो। हाँ, क्या होया? भाई। भाई, विलक्षणा एक पहल, एक संगठन है जो दादा के बैनर के साथ हमारे साथ मिलकर काम करते हैं। बहन सुलक्षणा उसकी अध्यक्षा है, हमारे बीच पधारी हैं, उनका बहुत बहुत धन्यवाद। और भाई, डीसी साहब का आने का समय हो गया, डीसी साहब अभी आने वाले हैं। बाहर कुछ रिक्शा और साइकिल वगैरह कुछ वो रास्ते में अड़ रहे हैं, उनको हटा दो। और कल का कंपटीशन जो है वो 10 बजे शुरू हो जाएगा, रागनी कंपटीशन कल और परसों। और मास्टर श्रीनिवास जी लाखन माजरा से बहुत अच्छे लेखक हैं, हमारे बीच कवि हैं और हमारे बीच पहुंचे हैं, उनका बहुत बहुत धन्यवाद, स्वागत है उनका। भाई भागवान, 1100 रुपये आश्रम के नाम, 100 रुपये पार्टी के नाम, 1200 रुपये का आनंद करियो जी। भाई। हाँ भाई। मैं समझ गया। पिताजी तो वन में चले गए तपस्या करने। हाँ। तुझे राजा बनाकर। हाँ। माँ पहले मर गई थी। हाँ। मैं तो अनाथ हूँ भाई, मेरे लाड करने वाला दुनिया में कोई नहीं है भाई। अरे तू कैसी बात कर रहा है फूल सिंह? मैं तेरे लाड करने वाला जिंदा हूँ भाई, तेरा भाई हूँ। क्यों घबराता है, किस बात में? नहीं, मुझे पता है तू भी लाड नहीं करेगा। नहीं भाई नहीं, ऐसा मेरी बात सुन भाई। सुना। चल भाई। क्या बात है! आपके सामने चेतन शर्मा अपनी प्रस्तुति कर रहे हैं। तेरे लाड प्यार। धर्मखेड़ी के शिव कुमार जी, वो 100 रुपए पार्टी को, 200 रुपए पार्टी को देते हैं बार बार, धन्यवाद। बजीड़ा के मदन लाल शर्मा जी 100 रुपए पार्टी को देते हैं बार बार, धन्यवाद। बहुत अच्छे। तेरे लाड प्यार हो, तेरे लाड प्यार। क्या हो? माटी में मिल गए। इब के पुचकारे से रे भूप सिंह, भूप सिंह तेरी बहू रात दिन सारे लाड प्यारे। बोल मते, कदे ना बोले, जब चाहे घर में चाले। राजी होके कदे ना कहती, तू आ अन भोजन खा ले। मन्ने पाणी मांग्या, पीवण ने, बोली आपे प्याले। घणी खुशामंद का भूखा जा, नौटंकी ने प्याले। घणी खुशामंद का नौटंकी। की ज्यूं बण्या फिरूं था, भाई का हितकारी। भाई कैसी चीज जगत में कुछ ना लागे प्यारी। राम लक्ष्मण भरत शत्रुघ्न और जाणे दुनिया सारी। राज तिलक की और गेंद बणा के भरत ने टुकड़े मारे। राज तिलक की गेंद बणा के भरत ने टुकड़े मारे। आज काल रे, आज काल भाई के सिर ने खुद भाई। लड़े लड़ाई रहे रात दिन, न्यू के होसे गुजारे। सब गुण बेटी एक सलाह बिन, सब दुख न्यारे। घणा लड़ाई रह्या करे जब ये गैर बण्या करे प्यारे। और तेरी बहू के झगड़े में जाणे ये अगर पड़ोसी सारे। तेरी बहू के अगर पड़ोसी सारे। भाई, तेरी बहू के झगड़े ना जाणे अगर पड़ोसी सारे। सारे जानते हैं भाई साहब। अरे एक तो बता दे कोई सा इनमें तो। तो बैठे हो मल। यो हो मले? हाँ। चचा, तन्ने बेरा सै म्हारे घर के झगड़े का। म्हारा सीत नहीं गया था तू के। ये लोग कहे, लोग कहे इसा किते ना देखा मेरा जिसा जुल्म है। तेरे बहू रात दिने ताना दे सारे। भूप सिंह तेरी बहू रात दिने ताना दे सारे। कर्म करण में कसर ना छोड़ूं, मेरे लायक जो से। हो। लक्ष्मी चंद के, हो, लक्ष्मी चंद समझणिया माणस सब तरियां। भाई, क्या बात है भाई। जय हो दादा। भाई, एक बात तो बता। सुना भाई, एक बात तो बता। हाँ। किसने क्या कह दिया तेरे ते यार? ले भाई, इसकी समझ में भी नहीं आई। और यार, क्या कहा तन्ने, मैं बात समझ नहीं आई भाई। भाई, हाँ। तेरे को पता है मुझे शिकार खेलने का बेहद शौक है। वो तो बेरा है भाई हमने। आज मैं शिकार खेल कर आया। अच्छा। आते ही मैंने भावत साहब से पानी मांगा। अच्छा, ये तो बहुत बढ़िया बात थी यार। अरे भाई, नाटगी। क्या ना नाटगी, पाणी नै? पाणी नै। अच्छा। हाँ। फिर क्या बोली? न्यू बोली, कोई मुल्तान शहर है, वहाँ की नौटंकी है, हाँ। उसको ब्याह ला, वह तेरे को पानी पिलाएगी। न्यू कहा? हाँ। बड़ा जुल्म कर दिया। अच्छा। क्या मेरा तलवार का टूक दिया? क्या करेगा भाई? ला, ला, ला ये। क्या करेगा? करेगा, हाँ? ले भाई। जाते हरामजादी गर्दन में नहीं तार देंगे ना हम। तार देगा? वो तो मैं बेकार बनाया है कती। अच्छा? और? तो चल भाई। चल। चल, आ जा। जल्दी, सुने। हाँ। जल्दी करे। अच्छा। इब तो सै छो। फिर? अरे छो ठंडा होगा, मेरे बस का कुछ नहीं है। अच्छा, आ जा, चल, चल, हाँ, चल। आ जा, आ जा। हाँ, चल, चल, चल। आ जा। ए भाई, या ले तेरा घरवासा। यारां का भी देख तमाशा, एक बार घर की देहली पा लेंदे। एक बार ना हो ना, हट, चल। पीछे बता, पीछे बता। चल, चल। लुकती नहीं आने लगी। क्यों कर कहेगी? फिर आले बापों का भाई, वो आले बापों का भाई, वो आले बापों का भाई। क्यों कहेगी? चल। ओ हरामजादी! महाराज नमस्कार। नमस्कार। तेरी 50, 100 और एक भी नहीं, उल्लू की पुट्ठी। के बात, सारे के सारे मेरी छाती पर चढ़े क्यों? भाई। कौन सा भी गाल देता हुआ यार? भाई। फूल सिंह। भाई। मैं तो भूप सिंह हूँ, फूल सिंह। भाई। हाँ। भूप सिंह। हाँ। होश में आ। हाँ। होश में आ। हाँ, कड़ै हैं हम? जल्दी आ। हम दरबार में हैं, महल में हैं? नहीं, महल में है, महल में। महल में? हाँ। अच्छा, अच्छा। हाँ। अच्छा। होश में आके बात कर। अरे, अरे, तू तो खामखा काली मान रहा मेरे यार। अरे, तू तो कहता मैं जाते गर्दन उड़ा दूंगा। अरे सुने, तू तो भी काली मान रहा। क्यों? जब मैं दरबार में तै घरां आया करूँ ना। महल में आया करूँ। महल में आया करूँ। कदे, कदे। वो न्यू ए मेरे लाड करै सै घणे दिन। न्यू आ सै तेरे लाड। और मेरे हाथ में काली मान। ठीक सै, करवा ले। तेरे लाड करूँ मैं भुंडे मुंह वाले के। एक बात बता, तन्ने मेरे भाई साहब से क्या कहा है? तेरे भाई भाई ते नहीं, आज के दिन ते मैं सब तै न्यू ए कहूंगी। सबने कह के मन्ने भी छतवावेगी, कौन है? इसा ए मर्द है। मैं मर्द तेरा, तेरा सारी दुनिया का। के बोल रहे हो? यो न्यू बोल्या, मैंने थोड़ा पानी मांगा था, तेरे फिर, तेरे सी नाटगी उल्लू की पुट्ठी। अच्छी नाटगी, प्याऊ दिया करूं मैं। इब तन्ने प्याऊ पे धरूंगा मैं। आओ साहब। हो मैं जांगी अपने पीर ने। अरे जान दे, तेरा और ब्याह करवा दूंगा। देख, न्यू कह, इसने जान दे, जै या चली गई ना, हाँ। आड़ै तो घाम लिकड़या पावैगा फिर। ओहो, ये तो भाई घाम दिखण में राजी कोनी। अरे क्यों लगी पत्नीर में? हो मैं जांगी अपने पीर ने, आड़ै नहीं ठहरना, साथी साथी तू भी ना रहा। मन्नै के कर दिया रे? ओ कर भाई की मेरे पिया मेरे सर पे आणे चढ़ा। तेरे सिर नै काटूंगा मेरे छोह कात में पड़्या। कड़ै मेरे जिगर में रबोल तेरा। या बदनामी का यो ढोल तेरा। कड़ै मेरे जिगर में रबोल तेरा। या बदनामी का यो ढोल तेरा। रहबाज के जरूर